लागी गईले बेतिया बजरिया नारियल बिके अनमोल नारियल बिके अनमोल लिहिना बलमाजी नारियल भारलिना सरिया भारलिना सरिया भतीजावा ससुरा में कुशल बाटे कुल्ही परिवारवा चारही खंड के पोखरवा ओमे अर्घ दिया ओमे अर्घ दिया रखी हमार माई मांगी के से नुरावा बाल में साथे आई हर साल ले के दबुरावा पनिया में खड़ती बैया अर्घ सूरज देव के जाए अर्घ सूरज देव के जाए कोरोना निर्भय गावे गीतिया सुन के बड़ा मन भाई सुन के बड़ा मन भाई लागी गईले बेतिया बजरिया नारियल बिके अनमोल नारियल बिके अनमोल नारियल बिके अनमोल। रिकॉर्डिंग बाय MM डिजिटल। मोबाइल नंबर 93 045 10 849।